जय जोहार, मैं आप मन के संग सना अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36। अउ स्वागत है आप मन के नोनी कमाथे नाम मा। नोनी कमाथे नाम मा आप मन जानबेच करथव कि हमन अइसन नोनी मन सो आप मन ला मिलात हन, जेन मन अपन क्षेत्र मा, समाज मा अइसन काम करत हे, जेखर ले हमर क्षेत्र के या हमर देश के नाम रोशन होवत हे। और यही कड़ी मा आज हमर संग मौजूद हे मनहर सिस्टर्स। तो जयंती जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के, अउ अनुपमा जी, आप मन के भी। तो सबले पहले शुरुआत ले शुरू करथन, आप मन पढ़ाई लिखाई कहाँ ले करे हो, आप मन कहाँ के रहवैया हो? मैं अभी पढ़ाई में एलएलबी करत हूँ। और एलएलबी के साथ साथ अभी कॉम्पिटिटिव एग्जाम की तैयारी करत हूँ मैं। और साथ ही एक्टिंग करत हूँ, एक्टिंग मतलब अभिनय करत हूँ। अउ आप मन? मैं ह एमए करे हूँ दुर्ग भिलाई से और पुणे से मैं एमबीए करे हूँ। और अभी बस डायरेक्शन में हूँ। तो कैसे आप मन सोचे हो कि आप मन ला एक्टिंग के क्षेत्र में आना चाहिए? और एक्टिंग आप मन के क्या बचपन ले ही सपना रहिस हे कि ऐसे ही अचानक ले आप मन सोच लिए हो? बचपन से तो सपना नहीं रहिस हे। स्कूल टाइम मूवी देखन, टीवी देखन, स्कूल में ड्रामा के मौका मिलिस, हमन एनएसएस कैंप से जुड़े हुए हन। तो एनएसएस में जान तो हम दोनों ड्रामा करन, तो वहाँ से इंटरेस्ट बढ़ते गिस। फिर सोचेन कि काबर ना ये चीज़ ला थोड़ा ट्राई किया जाए अपन ऊपर। अब करते करते ऐसे हो गए कि अब इही में आगे करियर बनाना है। अउ आप मन कैसे सोचे हो कि डायरेक्शन के क्षेत्र में आप मन ला आगू बढ़ना है? एक्चुअली मैं तो धन्यवाद देत हूँ जयंती ला ही, क्योंकि कहीं ना कहीं एकर ये जब एक्टिंग में आइस तो मोला भी कई मन पूछिस, लेकिन मैं बोले डायरेक्शन में जरूर इंटरेस्ट है, राइटिंग में, वो तो जरूर बताहूँ। हाँ, एक मैं बहुत पहली शॉर्ट मूवी करे रहे हूँ, खामोश मोहब्बत, नितेश लहरी सर के डायरेक्शन में। तो जब एक्टिंग करत रहे तब मोला लगिस कि नहीं, एक्टिंग से अच्छा मैं डायरेक्शन कर सकता हूँ। तो कैसे, मतलब, आप मन सोचे हो, आप मन एक्टिंग भी तो कर सकत रहे हो, लेकिन फिर डायरेक्शन में ही ज्यादा इंटरेस्ट आप मन के कैसे? डायरेक्शन में ही शुरू से रहिस हे। हाँ, एक ये भी रहिस हे कि जब मैं एमबीए करत रहे हूँ हॉस्पिटल में, तो हमन एक शॉर्ट मूवी या जो भी चीज़ अपन मन बनात रहे, टीजर वगैरह, शॉर्ट मूवी है, सॉन्ग वगैरह है, तो वो धीरे धीरे डायरेक्शन मैं ही संभालत रहे हूँ, मतलब। तो फिर वही सब धीरे धीरे फिर इंटरेस्ट आते गए। फिर जयंती के जो मूवी रहिस हे, ओमा फिर मोला मौका मिल गए, तो अब बस डायरेक्शन ला ही अब आगे करियर बनाना है। एक्टिंग अउ डायरेक्शन के अलावा आप मन ला कौन चीज में इंटरेस्ट है? आप मन के हॉबी क्या है? मोर शायरी है। और अभी मैं राइटिंग करत हूँ और सॉन्ग, मतलब शायरी ला और पोएट्री ला किस तरीके से लिरिक्स में कन्वर्ट कर सकते हैं, अभी मैं ये सीखत हूँ। अउ आप मन? मोर तो कॉस्ट्यूम डिजाइनिंग में बहुत इंटरेस्ट है, साथ साथ घर साज सजावट के ये बिखेरथे, मैं जमात हूँ। और बस एक्टिंग है, बाकी घर के साज सज्जा। हाँ, तो आप मन ला बिखेरे के शौक है अउ आप मन ला जमाए के। जमाए के। तो आप मन, नहीं, मैं वहाँ पे भी डायरेक्शन देती हूँ, बिखेरती हूँ मैं और बोलते ऐसे ऐसे करके जमाते रहिए। वहाँ पे भी आप मन अपन डायरेक्शन देते हो। यहाँ तक कि कभी कभी मैं झाड़ू लगाती हूँ ना, तो ये कैसे डायरेक्शन देते, वो कोना छूट गए देख, वो कोना छूट गए। मतलब ऐसे डायरेक्शन में ऐसे कर। हाँ। तो एक डायरेक्टर के रूप में आप मन काम करत हो, तो डायरेक्टर के रूप में फिल्म में आप मन ला कौन कौन सावधानी बरतना पड़त हे? सावधानी बहुत सारी चीज़ों में बरतना पड़थे। और अच्छे से, मेन अभी तो मैं सीखत ही हूँ, अभी तो मैं अपना आप ला डायरेक्टर भी नहीं बोलूँ है, असिस्टेंट डायरेक्टर भी बहुत बड़ी बात है। अभी मोला सिर्फ सीखना है, जैसे लइका मन अनाराम सीखथे ना, ऐसे उंगली रख के ऐसे ऐसे, अभी मैं सिर्फ सीखत हूँ। और 5 साल भी सिर्फ सीखना है, ओकर बाद ही मैं कह सकती हूँ कि मैं असिस्टेंट डायरेक्टर हूँ। त आप मन बहुत फिल्म में काम करे हव, एक्टिंग के क्षेत्र में आप मन आगू बढ़त हव, त आप मन कतका फिल्म अभी तक कर चुके हव? मैं अभी तक फिल्म तो पाँच छः कर चुके हूँ, ओमा से अभी दो फिल्म रिलीज हो हे, जेमा की सुपरहिट फिल्म रहे बीए सेकंड ईयर, वहीं से मोला असली पहचान मिले हे। ओकर पहली मैं करे हूँ आशिक मया वाले, जो नितेश लहरी सर डायरेक्शन में बने हे, और वही समझिए मोर पहला फिल्म है। ओकर साथ ही साथ मोर सबसे पहला रहिस हे अलाल, जो अभी भी रिलीज नहीं हुए, थोड़ा प्रॉब्लम हो गए है, जो अभी रिलीज होने वाला है। त आप मन जैसे कि बताया हो, आप मन के बीए सेकंड ईयर है, जैसे कि मैं ही खुद देखे हूँ बीए सेकंड ईयर में आप मन के काफी नटखट रूप ओमा दिखाए गए कि आप मन सही में ऐसे हो कि मतलब बस ओमा फिल्म में एक आप मन ला रोल प्ले करना रहिस हे? एक्चुअली जो मैं काजल के कैरेक्टर है ना, वो असली जयंती ही है। झगड़ालू भी है, नटखट भी है, मजाकिया भी है और बहुत जल्दी गुस्सा भी हो जाते हैं। एक सीन है ओमा बीए सेकंड ईयर मा कि आप मन जो दूल्हा के दोस्त रहिथे, ओला आप मन पानी मा नमक घोल के पिला देथो। तो आप मन क्या सच में ऐसा कभी करे हो कि नहीं करे हो? एकर बस चले त नमक के जगह मिर्ची डाल के पिलाए। हाँ, मैं कई बार अन्नू ला भी मिर्ची खिला चुके हूँ। मतलब घर मा भी आप मन काफी नटखट हो। हाँ। जैसे कि आप मन बताए हो कि आप मन ला घर जमाए के बहुत शौक है, खाना बनाए बनाए के शौक है कि नहीं? खाना मैं पहली बनात रहे स्कूल टाइम में। रेसिपी देख देख के बनाओ, कभी बिगड़ जाए, कभी बन जाए। हाँ, लड़की मन के तो शौक रहिथे, वो अपन रेसिपी देखथे और खाना बनाना सीखथे। हाँ, जब संडे को न्यूज़पेपर आत रहिस ना, अलग अलग डिश, वो मैं देख के बनाओ तो मोर माँ बहुत गारी देवय, "ए टुरी हाथ लंग करत हे, नुकसान करत हे, वो नुकसान करत हे।" तो बस फिर कॉलेज, ओकर बाद टाइम थोड़ा कम पड़ गे, तो फिर किचन से पूरा ध्यान ही हट गे। तो अभी भी कभी कभी बना लेता हूँ मैं। तो आप दोनों झन ला अमटहा पसंद है कि मसलहा पसंद है? अमटहा। दोनों बहनी के पसंद मतलब एकदम एक जैसे है। सेम है। तो अमटहा पसंद है तो घर में ज्यादा वही बनथे मतलब? मैं मम्मी से बहुत बोलता हूँ, "माँ, कढ़ी बना, कढ़ी बना।" लेकिन भिंडी बनाथे ना, तो मैं बोलता हूँ, "खट्टा में बना, ज्यादा खवाथे।" मैं मुनगा के दीवानी हूँ। मतलब जोन आप मन के दर्शक मन हे, ओमन ला भी पता चली कि आप मन ला अमटहा बहुत पसंद है। जेला लाना होही आप मन बर कोनो, तो बिल्कुल अमटहा बिल्कुल ले आ। बिल्कुल। तो फल में कलिंदर, हाँ, मोला कलिंदर बहुत पसंद है। फल में कलिंदर पसंद है। तो आप मन से गोठ बात तो चलत रही, लेकिन बेरा एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के। संगवारी हो, आप मन कहूँ झन जाहा, अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर। देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के नोनी कमाथे नाम मा। और नोनी कमाथे नाम मा हमन बात करत रहेन मनहर सिस्टर्स ले। अनुपमा जी, मैं आप मन ले पूछना चाहत हूँ कि एक डायरेक्टर, असिस्टेंट डायरेक्टर के रूप में आप मन ला का का करना पड़थे? कि आप मन, बहुत सारे डायरेक्टर होथे, डांस डायरेक्टर होथे, तो आर्ट डायरेक्टर होथे, आप मन कौन से क्षेत्र में डायरेक्शन देथे? डायरेक्शन, मूवी डायरेक्शन में हमला बहुत सारा चीज करना पड़थे। फ्रेम भी देखना पड़थे, क्यू करना, प्रॉम्प्ट करना, डायलॉग बताना, सीन बताना और कॉस्ट्यूम भी देखना, कंटिन्यूटी देखना, बहुत सारे चीज रहिथे। तो आप मन अपन डायरेक्शन बाद में एडिटिंग, हाँ। वो भी देखना पड़थे। तो आप मन अपन डायरेक्शन ला लेके मुंबई तक गए हो। जी। तो वहाँ के आप मन ला डायरेक्शन और यहाँ के मा का फर्क लगथे आप मन? फर्क तो है, खैर अभी इतना नहीं है, लेकिन बहुत फर्क है अभी। वहाँ पे मेहनत बहुत ज़्यादा हो जाथे और यहाँ पे थोड़ा सा लेजीपन कर लेता है, बाकी वहाँ अच्छा है। यहाँ पे भी है अभी बहुत अच्छा अभी मूवी बनाथे डायरेक्शन। यहाँ पे जो उत्तम तिवारी सर है, जेकर साथ मैं I love you to करे हूँ, बहुत अच्छा ओकर से मोला जाने के लिए मिलिस हे। तोरन सर है जो डीओपी है, वो तो प्रसिद्ध है। मैं तो बहुत, मतलब, ओकर लिए मैं बहुत बड़े फैन हूँ सर के। मैं ये मूवी ला करे के मोर मकसद ही रहिस हे कि मैं तोरन सर से कुछ सीखूँ, मैं बहुत सीखे मिली। त 2000 मा आए रहिस मोर छइयां भुइयां फिल्म, छत्तीसगढ़ के पहली फिल्म। जी। तो ओकर बाद आज 2019 मा का बदलाव छत्तीसगढ़ी फिल्म मा आए हे, आप मन बताओ। ये आहे थोड़ा टेक्निकल में, टेक्निकल में बहुत चेंजेस आहे। पहली अतना हमन ला सुविधा नहीं मिलत रहिस हे टेक्निकल टीम में, अभी बहुत ज़्यादा सुधार आ गे हे और आगे अउ ज़्यादा सुधार आही। तो अभी हिंदी मूवी और छत्तीसगढ़ी मूवी में ज़्यादा फर्क नहीं होवय। एक थोड़ा सा वो आए है कि पहली एक लव स्टोरी, अभी जो है, अभी लव स्टोरी ज़्यादा चलती है, जैसे बीए सेकंड ईयर में है, बहुत प्यारे तरीके से लव स्टोरी दिखाए गए हैं। आजकल मस्ती मजाक, जैसे अभी मनोज वर्मा सर के चलत है अभी मूवी महू कुंवारा, तो ये मूवी ज़्यादा और पहली पारिवारिक ज़्यादा चले। तो आप मन पहली फिल्म करे हो तो आप मन ला डर नहीं लगिस हे कि पहली फिल्म रहिस हे, आप मन ओमा काम करे हो? पहली फिल्म, एक्चुअली का है कि कैमरा फेस करना सबसे पहले तो बहुत डर लगे। अब डायरेक्टर हमला अच्छा अच्छा मिले है तो हमला अच्छे अच्छे से सिखात गिस, तो कैमरा के डर बिल्कुल चले गए है। हाँ, अगर मोर से अपोजिट कोई कैरेक्टर है तो थोड़ा सा डर लगथे, रात में प्रैक्टिस करना पड़थे कि हाँ, मोला ऐसे ऐसे करना है, मैं टोटल अपोजिट हूँ अपन कैरेक्टर के। तो अब वो डर धीरे धीरे जाथे, अभी तो सीखना ही चलत है मोर, अभी बहुत कुछ सीखना है आगे। तो जिन लड़की मन आना चाहत हे क्षेत्र में, उमन बर आप मन का कहना चाहत हो कि क्या फ्यूचर क्या है ये छत्तीसगढ़ी फिल्म में उमन बर? अब देखो, आप मन लगा के काम करहू, अच्छे से काम करहू तो बहुत नाम कमाहू। अगर आप ला सिर्फ टाइम पास करे के लिए आना है तो मत आओ। ये टाइम पास के लिए नहीं है। अगर आपके पैशन है एक्टिंग, ललक होना चाहिए। ललक होना चाहिए, आप ला एकदम जी जान लगा दो, मेहनत करो तो सफल जरूर हो। जैसे कि हमन देखे हन, डायरेक्शन के क्षेत्र म लड़की मन बहुत कम आथे। बॉलीवुड म भी हमन देखे हन कि बहुत ही कम लड़की मन डायरेक्शन के क्षेत्र म आगे आथे। तो आप मन कैसे डायरेक्शन के क्षेत्र म आए हो? आप मन ला भी काफी परेशानी के सामना करे ला पड़े होही फिर। ज्यादा नहीं पड़िस करके मतलब ना कि जो मैं करत रहे हूँ, स्टडी ही करत रहे हूँ, तो स्टडी करत करत ही प्रोजेक्ट मिले ला लग गे रहिस हे। तो फिर ऊपर से राइटिंग के शौक रहिस हे, तो राइटिंग अपन खुद करत हन, खुद से डायरेक्शन कर करके सीखे। आप मन लेखिका घलोक हव, तो आप मन अपन शायरी भी लिखथव। हाँ जी। एक आध शायरी आप मन अपन सुना देवा। बिल्कुल। छत्तीसगढ़ी चैनल है तो सबसे पहले मैं छत्तीसगढ़ी शायरी ही सुनाना चाहूँ कि जेन रद्दा म कभू संग रेंगे रहेन, तेन रद्दा म अब नजर नइ आवच। जेन रद्दा म कभू संग रेंगे रहेन, तेन रद्दा म अब नजर नइ आवच। अइसे होएस दूर तैं मोर से कि एक बार घलो नइ गोठियावस। वाह, वाह, क्या बात है। बहुत अच्छा आप मन शायरी लिखे हव। आप मन दोनों संग मा भी कई फिल्म मा काम करे हो, तो दोनों साथ मा जब आप मन काम करथव तो कैसे लगथे आप मन ला? हमन बहुत झगड़थन। बहुत झगड़थन। प्रैक्टिस भी हो जाथे और कुछ सजेशन भी मिल जाथे। ऐसे कोनो बहिनी नहीं है जो बिना झगड़ा के काम कर सके। वहाँ प्रोफेशनल रहिथन। सेट में पूरा प्रोफेशनल रहिथन, यहाँ तक कि मैं कपड़ा में बटन भी निकल गे रहिथे ना, तो एला देखो, जाओ लगवा के आओ। रूम के अंदर आते ही हमन बहिनी बन जाथन, सेट में रहिथन तो ये अपन, मैं अपन। हमन दो मूवी साथ में करे हन, एक एन माही प्रोडक्शन में मोहित साहू सर के साथ लव दीवाना, वो भी जल्दी आने वाला है, यही साल आ जाही। एक ओकर बाद है I love you to, Mohan Sundarani, lucky Sundarani sir के प्रोडक्शन में, और वो भी वो सितंबर तक आ जाही, सितंबर अगस्त। तो आगू आप मन के अवैया कौन कौन फिल्म है? मैं तो अभी ये दो ही बता सकती हूँ, और बाकी मुंबई में करत हूँ तो वो सीरियल है। तो आगे आप मन क्या सोचे हो कि आप मन ला एक्टिंग के क्षेत्र में आगू बढ़ना है कि मतलब अउ कोनो क्षेत्र आप मन अपनाना चाहत हो? मैं तो अभी एक्टिंग के क्षेत्र में ही आगे बढ़ना चाहत हूँ, काबर कि अभी तो मोला 2 साल ही हो हे, बहुत कुछ सीखे ला मिले हे, अभी बहुत कुछ सीखना अउ बाकी है। तो अभी कोशिश करत हूँ मैं यही में अपन करियर बनाऊँ। त मैं हा देखे हूँ, आप मन एक्टिंग तो बहुत अच्छा करथव, अउ आप मन के क्या लिखे के शौक नहीं है, जैसे कि मैं लिखथे अनुपमा मैम? ये का है, कभी कभी शायरी बनात रहिथे ना। ये कॉपी करथे। जो मैं लिखथों ना, एला ये कॉपी करथे। हाँ, मैं लिख देता हूँ, आप मन बोल देहू इस टाइप के। ये कभी कभी शायरी बनात रहिथे, अगर एक लाइन नहीं जुड़ पाए ना, तो मैं बता देथों, "ले चल जा, खुश हो जा, जी ले अपनी जिंदगी जा।" तो वो कभी कभी एक माइंड में आ जाथे ना, वो एक दो लाइन बन जाथे। बाकी ऐसे फ्रेश माइंड से कभी मैं लिखे बर नहीं बैठे हूँ। वरना बैठूं तो महूँ लिख सकथों। अच्छा, बिल्कुल लिख सकथो। जो अगर इंसान कोशिश करे तो क्या नहीं कर सके। क्या नहीं कर सके। जैसे कि हमन देखे हन बॉलीवुड में, जैसे मी टू कैंपेन चलत रहिस हे, बहुत ओमा एक्ट्रेस सामने आके ओमन ला प्रताड़ना, ये सारे चीजें क्या हॉलीवुड में भी होथे? अभी तक मैं अपन बताऊँ तो मोर साथ तो ऐसे नहीं होए हे। और अभी तक जितना भी डायरेक्टर के साथ मैं काम करे हूँ, बहुत अच्छा मिले हे। पहला हो, दूसरा हो, अभी सबके नाम तो नहीं बता सकों। सपोज प्रणव झा सर, जेकर साथ मैं बीए सेकंड ईयर करे हूँ, और हुसैन सर, प्रेम सुमन जो बनाए हे वो डायरेक्टर सर, वो भी बहुत अच्छा काम कराथे, बहुत अच्छा सिखाथे, बहुत बारीकियाँ चीज़ बताथे। नितेश लहरी सर और I love you to के डायरेक्टर उत्तम तिवारी सर, मोला अभी तक बहुत अच्छा अच्छा डायरेक्टर से सीखे ला मिले हे और मोर साथ तो अभी ऐसे कुछ होए नहीं है, तो एकर तो आइडिया मोला नहीं है। तो आप मन ला का लगथे कि आघू आए वाला समय में हमर छत्तीसगढ़ के जेन फिल्म है वो कहाँ तक जाही? अभी लेवल बहुत आगे बढ़त हे। पहली के फिल्म और अभी के फिल्म में बहुत अंतर है, स्टोरी से लेके, टेक्निकल टीम से लेके। और आगे जैसे जैसे मिलत जाही, सरकार के सहयोग मिलत जाही, वैसे वैसे और आगे बढ़ही। अगर महिला सशक्तिकरण पर आप मन ला फिल्म बनाना है, तो आप मन कौन से विषय में फोकस करथे? अगर बायोपिक बनाए के बात आही, तो मोर दिमाग में सिर्फ दो ही झन के चलथे, एक है हमर सतनामी समाज के मिनी माता जी और एक है इंदिरा गांधी जी। तो कैसे, कभी भी मैं मतलब बायोपिक बनाहूँ तो ये दोनों पे जरूर बनाहूँ। तो कैसे सोचे हो आप मन कि ये दोनों में बनाना चाहिए मोला बायोपिक? हाँ, एक मन के जो जीवनी है, मतलब बहुत पॉजिटिव एनर्जी आथे। कभी भी अगर आप उदास रहो, एमन के आप सोचो, एमन के बारे में, एमन के स्टोरी ला पढ़ो, तो फिर बहुत अंदर से हिम्मत आथे। बाकी लड़की मन ला हमन देखे हन कि ओमन कोई भी क्षेत्र म जाए ले पहली डर्राथे कि हमन बाहर निकलबो, हमन ला पता नहीं हमन काम कर पाबो कि नहीं कर पाबो। आप मन अतका आगू बढ़े हो, आप मन वो लड़की मन ला का कहना चाहत हो? अगर आप ला पैशन है करे के, तो एक हिम्मत के साथ आप आगे बढ़ो और पूरा मेहनत करो, सक्सेस जरूर होहू आप मन। और हाँ, डर तो लगथे ही लगथे। अब घर में हम 12वीं 11वीं तक घर में पले रहिथन, माँ बाप के छाया के अंदर, अब अचानक से बाहर जाबो तो बाहर के दुनिया कैसे होही वो हमला पता नहीं रहे। लेकिन एक हिम्मत के जरूरत रहिथे कि बाहर जाओ, एक कदम बढ़ाओ, तो इंसान जब तक आप अपन लिए कुछ नहीं करहू, ना समाज करही, ना परिवार करही, ना ऊपर वाले करही। नहीं, शुरुआत ऐसे ही होथे कि लड़की मन अगर कुछ करे बर जाथे तो ओमन ला पहले तो लोगन मन गलत कहिथे, फिर आगे जब वो बढ़ जाथे तो ओमन सबके सोच बदल जाथे। हाँ। तो आगे मैं आप मन से पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म में आप मन अतका समय ले काम करे हव, आप मन के अनुभव कैसे रहिस? मोर अनुभव तो अभी तक बहुत अच्छा रहिस हे और आगे भी बहुत अच्छा रहा है, इसे मैं कामना करता हूँ। और अभी तक के अनुभव फिल्म में लेके ऐसा नहीं रहा है कि बहुत बर्डन है काम के। एंजॉय करते करते ही काम कर लेथन। शूटिंग कब खत्म होथे पता नहीं चले। शूटिंग के बाद उदासी कि थोड़ा देर और रहना रहिस हे। यहाँ तक कि घर जाए के बाद भी वही टाइमिंग में उठना हो जाथे हमन के, 5 बजे उठो, तैयार हो जाओ, तो वो थोड़ा मिसिंग होथे। और शूट के समय तो टीम ला बहुत मिस करथन हम। टीम ला मिस करथन। त आप मन फिल्म करथव तो आप मन के फेवरेट डायलॉग कौन से? बता पहले। फेवरेट डायलॉग अभी तक तो मैं जितना भी है तो चिरपोटी जो ये फिल्म में रहिस हे, ओकर जो डायलॉग रहिस हे, हमरो डहन किरपा बरसा देतेव का। तो देव मल्होत्रा जी। देव मल्होत्रा जी, तो ओला काजल ह नमक पानी पियाथे। तो ओमा जो डायलॉग रहिथे, एक मिनट, एक्शन। मन तो करत हे तोला चट ले मारंव, अउ तहन फेर पटक पटक के मारंव, फेर मैं इसे करंव नहीं, काबर कि तैं हमर साथ, तैं हमर समथिंग में मेहमान बन के आए, अउ मेहमान मन के सेवा करे जाथे, मारा पीटी नहीं। हाँ, हाँ। लेकिन अगर मेहमान नहीं होते तब फिर वहीं पे वहीं पे कूट के मारते। तो बहुत अच्छा आप मन बतावत हव, फिल्म ला आप मन काम करत करत एंजॉय भी करथव, बहुत अच्छा बात है अपन। आप मन मन कुरैशी जी के साथ भी काम करे हो, मन कुरैशी जी मोला भी बहुत पसंद है, तो आप मन ला ओखर संग काम करे में कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस हे, बहुत डाउन टू अर्थ बोले जाए वैसे, बहुत नेक दिल इंसान। नेक दिल इंसान है, बिल्कुल घमंड नहीं है ओकर में कि मैं बहुत सुपरस्टार बन गए हूँ। हालांकि अभी मन कुरैशी के बहुत अच्छा अच्छा फिल्म आवत है, आगे बहुत सारा फिल्म आने वाला है, लेकिन 1% अभी तक घमंड नहीं देखे मिले। मन जी के बारे में एक चीज मैं बहुत कहना चाहूँ कि एक्टिंग में तो वो कमाल के है ही, ओकर मेहनत वाकई में दिखथे ही, लेकिन ओला डायरेक्शन के बहुत, मतलब, बारीकी बहुत मालूम है। डायरेक्शन, फ्रेम कैसे लगाना है, मतलब, 10% तो मैं मन जी से ही सीख ले हूँ I love you to में। तो आप मन पर्दा के पीछे रही के काम करत हो, आप मन पर्दा के आगू आके एक्ट्रेस के रूप में काबर काम नहीं करो? मजबूरी में करे हूँ। करे हो। लव दीवाना में भी और I love you to में दो तीन सीन करे पड़िस हे और खुशी खुशी करे हूँ। तो मजा आइस कि नहीं आइस? बहुत बहुत मजा आइस। एकर भी मजा आइस कि मन कुरैशी जी रहिस हे साथ में और जयंती भी रहिस हे साथ में। तो आगू आप मन सोचे हो कि अगर आप मन ला मौका मिलही तो क्या आप मन फिल्म में आहू? एक्टिंग में मतलब मोर पत्ता काटना है तोला। ये दे पहली ले ही बोलथे। एक्टिंग के नहीं, अभी नहीं सोचे हूँ, लेकिन हाँ, राइटिंग में, लिरिक्स राइटिंग में, स्टोरी राइटिंग में, ये जरूर। आप मन के शायरी मोला बहुत पसंद आइस हे, दर्शक मन ला भी बहुत पसंद आइस होही। आप मन एकाध अउ शायरी कोनो सुना देवा अपन। हिंदी में मैं बहुत लिखे हूँ, छत्तीसगढ़ी में तो दो तीन ही लिखे हूँ। हाँ, हिंदी में याद करे ल पड़ही। का होथे कि ना, पहली जब मैं करीबन मोर 15 साल होवत हे लिखत शायरी, तो पहली हमन के पास छोटे से कॉपी रहत रहिस 10वीं में, ओमा लिखन। थोड़ा बड़े होएन, शुरुआत वहीं से होथे, हाँ, धीरे धीरे। हाँ, ओकर बाद जब बड़े होएन तो डायरी में लिखे लगे। अब मोबाइल के जमाना आ गे, अब मोबाइल में लिखन। चलथे, रात के 3 बजे भी शायरी लिखो, पोस्ट कर दो फेसबुक। फर्स्ट ही बता दे कोई फर्स्ट लिखे। और फिर तुरंत मैं हा कॉपी पेस्ट कर हाँ, ये दे। मैं कॉपी पेस्ट करता हूँ। तो आप मन ले कभी कोई कोनो पूछिस नहीं कि ये शायरी आप ही मन के है कि कोनो और लिखे, जैसे कि आप मन कॉपी पेस्ट करे हो? मैं भी इसे बता देता हूँ, मैं ही लिखे हूँ। देखा था, मोला अभी पता चला। अच्छा, अच्छा, सुनो, ये तभी मैं जब भी ना, मैं पोस्ट करता हूँ ना, नीचे लिख दो शायरा अनुपमा मनहर। अब मैं वाला काट देता हूँ। मतलब कॉपी पेस्ट के काफी जानकारी है आप मन ला। कॉपी करो, ओकर बाद अपन नीचे लिख दो कि मैंने लिखा है, हाँ, क्रेडिट पूरा ले लो, करे ल पड़थे। त आघू आप मन अतका फिल्म करे हो, आप मन के अनुभव भी बहुत अच्छा रहिस हे। आगे आप मन क्या सोचे हो कि आप मन ला फिल्म, आप मन सहायक अभिनेत्री के रूप में आवत हो, तो आगे आप मन ला क्या अभिनेत्री के रूप में भी काम करना है? जी, बिल्कुल करना है। कौन नहीं चाहे अभिनेत्री के रूप में काम करना? लेकिन एक चीज मैं देखे हों, जो सहायक अभिनेत्री, कैरेक्टर आर्टिस्ट में काम करे के मजा है ना, वो अलग ही है। काबर कि कैरेक्टर आर्टिस्ट बहुत अलग-अलग कैरेक्टर मिलथे ओला करे के। जैसे उपासना मैम, मैं ओला बहुत पसंद करता हूँ। वो कतना साल से करत हे, तो वो कभी नेगेटिव भी करथे, पॉजिटिव भी करथे और अलग-अलग कैरेक्टर हमेशा जिंदा रहिथे। तो अभी तक तो मैं कैरेक्टर ही करों सोचत हों, लेकिन अलग-अलग कैरेक्टर करों, मोला अलग-अलग पहचान मिले। जैसे कि आप अभी मोला सिर्फ काजल के नाम से जानत हो, तो अभी I love you to में मोला फुग्गू के नाम से जानहू। तो ऐसे अलग-अलग कैरेक्टर करे के मोला बहुत शौक है। त जैसे कि छत्तीसगढ़ी फिल्म आप मन करे हो, आप मन के पसंदीदा छत्तीसगढ़ी हीरो कौन? सबसे पहले मैं बोलूँ, क्योंकि मैं बहुत बड़े फैन हूँ रजनीश सर के। मतलब इतना मैं बोलूँ कि ओकर पलके भी एक्टिंग करथे। राइट। अब आप मन ला? मोर तो कहा जाए, मैं ओकर साथ काम भी करे हूँ। कैरेक्टर का बात करें तो रजनीश सर जी, फीमेल कैरेक्टर की बात करें तो उपासना मैम। हीरो के बात करें तो हमन छोटे रहेन त हमन छइयां भुइयां देखे ल गे रहेन। तो पहला तो वही एक रहिस ना, बोलथे फर्स्ट is छइयां भुइयां, झन भूलो माँ बाप। हाँ, तो हमन पूरी फैमिली गे रहेन, पहला छत्तीसगढ़ी पिक्चर है करके। तो अनु शर्मा जी है, ओकर साथ मैं काम भी करे हूँ दबंग दरोगा में, बहुत अच्छा लगिस। ओकर बाद अभी चॉकलेटी हीरो के रूप में है मन कुरैशी, ओकर स्माइल तो का बात। अभी आकाश सोनी। हाँ, अभी मैं देखे नहीं हों ये वाले पिक्चर, देखूँ तो जल्दी देखबो हमन, बहुत जल्दी देखबो। आप मन बीए सेकंड ईयर किए हो, ओमा जिन अभिनेत्री है, मैं हा जहाँ तक जानत हों, ओमन ला छत्तीसगढ़ी नहीं आए, तो क्या कैसे कोनो मतलब डायलॉग ओमन ला याद करे ला पड़े होही, अउ आप मन ओकर मजाक उड़ावत हो छत्तीसगढ़ी ला लेके, ऐसा कोई होए है कि नहीं होए है? हाँ, ओकर नाम सोनाली सहारे है। महाराष्ट्र से बिलोंग करथे वो। छत्तीसगढ़ी तो बहुत वीक रहिस हे ओकर, लेकिन वो मेहनत करिस, 2 महीना पहले से स्क्रिप्ट लेके पूरा डायलॉग ला वो रट्टा मार लिस, समझ के रट्टा मारिस। अउ हमन हा सेट पे भी बतान ओला एकर मतलब ये है तो वो फील करके बोलो। अउ डायरेक्शन ओला बहुत अच्छा से मिलिस हे, प्रणव सर बहुत अच्छा से ओला समझात गिस हे। और अब वो तो मोर से अच्छा छत्तीसगढ़ी बोल लेथे। सबला धीरे धीरे से आथे। अउ हमर छत्तीसगढ़ी काफी पाछू हो गए हे, एकर बारे में आप मन का कहना चाहत हो कि आजकल लोगन मन छत्तीसगढ़ी नहीं बोलना चाहे, लजाथे छत्तीसगढ़ी बोले में? हमन तो नहीं लजात। हमन नहीं लजात। हमन मॉल में भी जाथन तो छत्तीसगढ़ी में ही बात करथन। अन्नू ये वाले लन कि वो वाले लन, ये वाले होथे। तो हाँ, आजकल के यंगस्टर मन छत्तीसगढ़ी बोले में शर्माथे। अपन बोली से शर्मिंदगी जैसे चीज नहीं होना चाहिए कि हम घर में बोलन और बाहर ना बोलन, वैसे नहीं। मैं तो महाराष्ट्र में भी रहिथों, मुंबई में भी रहिथों, मैं छत्तीसगढ़ी में ही फोन पे बात करथों, मोला नहीं लगे कोई दिक्कत। लेकिन आजकल के लोगन मन कई हैं, कई सारे लोगन मन है सोचथे कि अगर हमन छत्तीसगढ़ी बोलबो तो सामने वाले पता नहीं हमन ला क्या सोचही, देहाती समझही। लेकिन हाँ, हमर छत्तीसगढ़ी में जो बात है वो कहाँ है? अलगे मिठास है, अलगे मिठास छत्तीसगढ़ी बोली में। अनुपमा जी अउ जयंती जी, आप मन ले गोठ बात जारी रही। फिर अभी बेरा एक ठन छोटकुन ब्रेक लेहे के हो गए हे, तो संगवारी हो, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो अउ हमन बात करत रहिबो, ऐसी मीठ मीठ बात करबो। लेकिन अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो नोनी कमाथे ना। ब्रेक के बाद एक घाव फिर स्वागत है आप मन के नोनी कमाथे ना मा। और नोनी कमाथे ना मा हमर बातचीत चलत रही अउ हमन आगे बढ़थन। अनुपमा जी, आप मन ले मैं हा पूछना चाहत हूँ कि कोन जो हमर लड़की है डायरेक्शन के क्षेत्र मा आना चाहत है, ओला पहली ले का का तैयारी करना चाहिए? सबसे पहली तो आप पहले ये देख लो कि एक्चुअल में मैं डायरेक्शन करना चाहत हूँ कि नहीं चाहत हूँ। कभी कभी का रहिथे कि दिमाग भटकत रहिथे, हमला खुद ही नहीं पता रहे कि हम का चाहत हन। सबसे पहले निकालो भैया, जितना हो सके आप मूवी देखिए, फ्रेम देखो, सीखो, जानो, मतलब जितना हो सके सिर्फ मूवी देखो, डायरेक्शन देखो, ओमे कंटिन्यूटी देखो, किस तरीके से ओमे डायरेक्शन सिखाए जाथे वो देखो। ओकर बाद ही आप कुछ आगे फिर सोचो। जैसे कि आप मन मुंबई तक गए हो अपन डायरेक्शन ला लेके, तो कौन कौन सा परेशानी के सामना करे ला पड़थे, ताकि हमर दर्शक मन, जेन मन देखत हे, जेन मन ए क्षेत्र में जाना चाहत हे, उमन ला पहली ले पता रही कि कैसे हमन आगू बढ़ सकत हन, कौन कौन परेशानी के सामना करे ला पड़ सकत हे, ओकर ले बच कैसे सकत हन? सबसे पहली तो अगर आप वहाँ जात हो तो आप ला चौकन्ना रहे बहुत जरूरत है। आँख, कान, नाक सब कुछ खोल के एकदम चले ला पड़ी वहाँ पे, नहीं तो पीछे से धक्का मार के गिरा दी स्टेशन में तोला, ऐसे हो जाही। भीड़ भड़क्का बहुत इतना भीड़ रही वहाँ पे। आप वहाँ रूम के भी थोड़ा सा दिक्कत हो ही जाथे, लेकिन वही है, आप अगर कोई भी फील्ड में जाओ या कोई भी चीजें करो, आप ला चौकन्ना होए बहुत जरूरत है वहाँ पे। अतना ककरो पास टाइम नहीं रहे कि आप ला बताए कि नहीं भैया, ये गली से एती मुड़ जाना है। आप ला अपन मोबाइल में, अपन मोबाइल के भरोसा वहाँ रहे पड़थे। मतलब बिना तैयारी के आप मन नहीं जा सको वहाँ। आप मन बतावा कि अगर कोनो लड़की एक्टिंग के क्षेत्र में आना चाहथे कि ओमन ला कैसे तैयारी करना चाहिए, का का चीज के ओमन ला सावधानी बरतना चाहिए? जैसे कि बहुत सारे लड़की मन होथे कि ओमन ला समझ नहीं आए, ओमन आना तो चाहथे लेकिन सोचथे कि कैसे करना है, कहाँ से शुरुआत करन, ये सारी चीजें ओमन ला नहीं मालूम रहिथे। तो आप मन बतावा कि कैसे ओमन शुरुआत कर सकत हे? जैसे कि अनुपमा जी कहिस हे, पहली आप खुद जान लो कि आप ला एक्टिंग करना है कि सिर्फ शौक है। अगर आपका जनरल में एक्टिंग करना है तो सबसे पहले तो आप खुद आईना देख के प्रैक्टिस कर लो। ओकर बाद अगर आप ला लगथे कि आप हाँ कैमरा फेस कर सकत हो या सिर्फ कैमरा के सामने आप अपन आप ला प्रूव करना चाहत हो, तो बहुत सारे ऑडिशंस होथे, फ्री ऑडिशंस होथे, वहाँ आप जाके पहला कदम ले सकत हो। अगर आप ला पसंद आइस कि हाँ हम कर सकथन, और वैसे ही जो कास्टिंग करने वाला डायरेक्टर, प्रोड्यूसर, स्टोरी राइटर आए हुए हैं, ओला आप पसंद आए तो फिर आप अपन आप ला पर्दा में देख सकते हो। लेकिन फिर भी बहुत सारे परेशानी के सामना करेला पड़थे, लड़की मन ला ज्यादा करेला पड़थे। तो ऐसा कोनो परेशानी आप मन के जीवन में आइस फिल्म जगत में? वैसे इतना खास परेशानी तो नहीं आए है। काहे शुरू में हम डरन कि हमला घर से भेजही कि नहीं भेजही, ये बस थोड़ा बोले संकोच में, घर में। हाँ, बोले में संकोच कर लिए। हाँ, ऐसा हमेशा होथे कि सपोर्ट बहुत मिली। हाँ, परिवार वाला मन कई बार घर में भाई है, पापा है, ओमन ला ए क्षेत्र में लगथे कि नहीं, अलग ही मतलब लेवल है एकर, अच्छा नहीं लग, मतलब अलग-अलग सोच है लोगन मन के। तो आप मन के क्या फैमिली में ऐसन कोनो है जे मन ला ऐसा लगथे कि नहीं, ये क्षेत्र सही नहीं है, आप मन ला नहीं जाना चाहिए? नहीं, हमर फैमिली बहुत सपोर्ट करथे। यहाँ तक कि पहले मोर भाई कहत रहिस, "क्या छत्तीसगढ़ी पिक्चर में कर रही है?" अब तो मोला बोल देथे, "मुंबई कब जाबे?" अब यहाँ तक कि मोर भाई के दोस्त मन, यहाँ तक कि ससुराल के पक्ष मन बोलथे कि "जीजा जी, हम आपकी बहन का वो देखे, टीवी में आ रहा था वीडियो।" और लोग मन, मोर भाई यहाँ तक कि बताहे कि स्टेटस में भी मेरा फोटो और वीडियो, यहाँ तक कि टिकटॉक वीडियो को भी रखते हैं। तो मतलब लोगन मन आप मन ला काफी पसंद करे लगे हे। आप मन फिल्म करे हो बीए सेकंड ईयर या आगू जो भी आप मन फिल्म करे हो, काफी अच्छा फिल्म रहिस हे। ओकर बाद जो लोगन मन के आप मन के प्रति रुझान, मतलब देखे मा कैसे ओमन आप मन ला प्रतिक्रिया देत रहिस हे? पहली तो मूवी आए के पहली कोनो ल पता नहीं रहिस हे। मूवी आए के बाद एक अलग ही जयंती ओमन के सामने आइस, बहुत पसंद करिस। मोला नहीं लगत रहिस हे कि मैं एक फिल्म के थ्रू अतना सब ला पसंद आहूँ। तो बहुत अच्छा लगत हे अभी जो भी होवत हे, अउ आगे अउ अच्छा अच्छा मूवी करे के इच्छा है। कई बार ऐसन होथे कि डायरेक्शन देत समय आप मन कोनो ला कुछ समझावत हव, ओह समझ नहीं पाथे, अउ अपन तरीका ले करत हे, तो कभी गुस्सा आइस हे आप मन कि उठाऊं, मार दो उठा के ओला? अभी बोल दूँ ना तो फिर दिक्कत हो जाही। ऐसा सबसे ज्यादा तो एकर ऊपर गुस्सा है। नहीं, छोटी बहन मन कभी बात नहीं सुने वैसे। अरे, यहाँ उल्टा है। मैं बहुत मार खाए हुए कर। यहाँ उल्टा है। बिल्कुल है ऐसे। गुस्साए भी है और डांट भी खाए हैं हमन। काबर कि अभी भाई मैं बताया ना, सीखना ही चलत है, सबसे सीखना ही है और वही चलत रही। आप मन डायरेक्शन के रूप में आप मन ला कैसन फिल्म बनाना ज्यादा पसंद है? मैं रोमांटिक ही बनाना चाहूँ और थ्रिलर वगैरह का तो शौक नहीं है बिल्कुल, मारपीट के रोमांटिक ही बनाऊँ मैं। सोशल इशू पे जरूर बनाऊँ क्योंकि सोशल में बहुत इंटरेस्ट है। तो अउ आप मन ला कैसन किरदार पसंद है करे में? मोला वो किरदार करे के बहुत शौक है जेमा मैं अपन रियल कैरेक्टर से अलग हो सकूं। अभी काजल में आप जो देखे हो, वो ओरिजिनल जयंती मनहर है। और थोड़ा मोर कैरेक्टर के अपोजिट, और सबसे अच्छा तो मोला ना झगड़ालू लड़की के कैरेक्टर करे के शौक है, जिससे मतलब जैसे कि आप मन शुरुआत कचरा बोदरा। कचरा बोदरा वाले जो कैरेक्टर है ना, हाँ। अभी एकर साथ ही लड़थों मैं, हाँ, अगर मौका मिलिस तो मैं पर्दा में भी आप मन ला लड़ के दिखाऊं। लड़ना ज्यादा पसंद है आप मन ला? बहुत, वो कैरेक्टर मैं करना चाहत हूँ, एकदम गांव के टिपिकल झगड़ालू, जो एक बाल्टी पानी बर भी लड़थे ना, छेना बर भी लड़थे ना, मोर छेना ल काबर उठाए रे, समथिंग। तो वो मैं करना चाहत हूँ। हाँ, तो छत्तीसगढ़ी फिल्म आप मन काफी समय ले काम करत हो, आप मन के पसंदीदा कोनो गाना है, छत्तीसगढ़ी गीत है जो आप मन ला पसंद होही, त वो सुनावा। गाना सुनाना तो चाहूँ, अपने फिल्म के सुनाहूँ। जो फिल्म के गाना, जो फिल्म बीए सेकंड ईयर है, और ओकर गाना बहुत फेमस होय, यहाँ तक कि शादी वादी डीजे में भी चलथे। तो ओकर एक लाइन सुनाहूँ मैं, हाँ। लाज शरम आवे नहीं चिरपोटी बइहागे, नाम ला बदल के ये गवैया ह आगे, मॉडर्न बन के जिहाँ तिहाँ मारत हे फुटानी रे, भांटो के फ्रेंड लागे पत्तर मुनगा बनी। बहुत सुंदर आप मन गाना गावत हो। आप मन कोनो गीत सुनावा जो आप मन ला पसंद है। ते सुना। एक्चुअली मैं एकर नहीं सुनाऊँ कि मोला अपन आवाज अतना पसंद नहीं है। नहीं, ऐसे सीरियस मत ले तू, मैं तोला घर में बोलता हूँ बस कि तोर आवाज मोला बिल्कुल पसंद नहीं है। मतलब मैं आज तक ये बात ला सीरियसली लेत। हाँ। Thank you बहिनी। सुना सकथस तैं गाना। एक सॉन्ग इसका एक सॉन्ग, मतलब एला बहुत पसंद है, वो है देख के तोला संगी मोला, ये वो गाना सुनाही। साथ में गाथन। ओके, साथ में गाथन। वन, टू, थ्री। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे, बोली मुँह ले फूट नहीं, बोली मुँह ले फूट नहीं, जिया घबराथे रे, देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। बहुत सुघर आप मन के आवाज है, और जो भी कहिथे कि आप मन के आवाज नहीं, गलत, अच्छा नहीं है, वो गलत कहिथे भाई। तो आप मन बहुत सुघर गाना सुनाए हो। आप मन ला मैं हा पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म मा आप मन ला अउ का का आगे देखना चाहत हो आप मन? छत्तीसगढ़ी फिल्म में का का देखना चाहत हूँ? सबसे पहली तो अभी जो काम करत हूँ वो काम अच्छे से मिले, हमर जो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री है वो बॉलीवुड के लेवल के होवय, और बस अतना हो जाही तो अउ का चाहिए। आप मन बॉलीवुड में जाए के सोचे हो कि नहीं सोचे हो? अभी तो सीखना ही होवत हे मोर, और अभी बॉलीवुड के मूवी करे के लायक मैं अपन आप ला नहीं समझौं कि वतना मैं सीख गे हूँ, नहीं, अभी मोर शुरुआत है। और मौका मिले तो जरूर जाना चाहूँ, लेकिन ओकर लिए अभी बहुत सीखना है मोला। बिल्कुल। बाकी मोर तो पैर जमाए के तैयारी हो गए वहाँ। लेकिन जिंदगी भर चलते रहिथे कि हमन जिंदगी भर सीखते ही रहिथन, ऐसा नहीं है कि हमन सीख गए हन। ऐसा होते रहिथे कि कुछ ना कुछ रोज हमन ला सीखे ला मिलथे। आप मन अतका आघू आए हो, आप मन डायरेक्शन के क्षेत्र में, आप मन एक्टिंग के क्षेत्र में आए हो। लड़की मन अधिकतर हमर समाज में देखे जाथे कि ओमन आघू नहीं बढ़ना चाहे, ओमन अगर बढ़ना भी चाहे, ओमन के बहुत सारा सपना रहिथे कि हमन ला ये करना है, हमन ला वो करना है, तो आधा तो लोगन मन ये बोल के तोड़ देथे कि तुमन लड़की हो। तो ऐसन लड़की अउ ऐसन लोगन मन ला आप मन का कहना चाहत हो? सबसे पहली तो सोच बदलो। लड़की मन भी आजकल लड़का के मुकाबला करत हे। फील्ड वर्क में पहली सिर्फ लड़का मन करे, अब लड़की मन भी हर फील्ड में, हर जगह लड़की मन भी नाम कमावत हे। और जैसे कि ये अभी ये शो के हमर नाम है नोनी कमावत हे काम, तो नोनी मन आजकल बहुत नाम हमारे एंकर ही नोनी है। हाँ, तो अभी ये सोच बदल लो कि लड़की नहीं कुछ कर सके, लड़की घर से बाहर नहीं जा सके। लड़की घर के इज्जत है और लड़की बाहर काम करही तो घर के इज्जत बढ़ही, कम नहीं होवे। त जात जात लोगन मन ला आप मन का संदेश देना चाहत हो? मैं ये संदेश देना चाहूँ कि आपके जो सपना है वो आप जरूर पूरा करो। जिंदगी एक ही बार मिले है, बार बार नहीं मिली। जिंदगी आप ला मिले है, वो आप खुल के जियो, इच्छा मत मारो। काबर कि जो आप ला सपना पूरा करना है, आप ला यही मौका मिले है। घर में हिम्मत करके बोलो, घर वाले सपोर्ट करही तो फिर आप कुछ अउ कर सकते हो। बिल्कुल सही बात कहत हव आप मन। अगर हमन लड़की मन चाहे तो बिल्कुल कर सकत हे, सारा काम कर सकत हे। हमर क्षेत्र म, हमर देश म ही हमन हर क्षेत्र म लड़की मन ला देखे हन कि उमन आघू बढ़त हे अउ अपन सपना ला आगे गढ़त हे। लेकिन कई लड़की ऐसे भी हे जिन मन पीछे हटत हे, तो मैं हा ओमन ले कहना चाहत हूँ, आप मन भी कहना चाहत हूँ कि बिल्कुल अपन सपना ला झन तोड़व, आप मन बिल्कुल आगू बढ़ सकत हव। त एखरे संग फिल्म ही काबर, सामाजिक क्षेत्र में भी आगे बढ़िए, राजनीतिक क्षेत्र में भी आगे बढ़व आप मन हा। जैसे मैं अपन दो चीज ला जरूर एमा यहाँ पे इंक्लूड करना चाहूँ, जो अभी सोशल वर्क में मैं जुड़े हूँ दो ठो, एक रोटी बैंक बिलासपुर है, वो मतलब ऑल इंडिया में चलत हे, लेकिन बिलासपुर में अभी जहाँ हूँ, वहाँ पे रोज रात को यहाँ पे पाँच झन के टीम रही, पाँच लड़का मन है यहाँ पे करे, जॉब करथे, रात को 9 बजे से 10:30 बजे तक यहाँ पे फ्री में मन खाना खवाथे अपन पैसा से। बाकी मन भी जुड़त हे, तो इसमें आप मन भी छोटे छोटे जितना हो सके अपन हिसाब से जितना आप कर सको अपन स्वेच्छा से करो। दूसरा मैं जुड़े हूँ नगर विकास मंच छत्तीसगढ़ भाटापारा से, वो भी बहुत अच्छा संस्था है। जो भी सामाजिक क्षेत्र है सब में आप जुड़ो, जितना हो सके आप अपन तरफ से कम से कम 1% मदद करो, लेकिन आप बिल्कुल, जितना आप मन कर सकत हव बिल्कुल करो और लोगन मन ला सहयोग दव। और एकरे संग आप मन दोनों की सोच बहुत अच्छा है, मैं हा बोलना चाहत हूँ। और आप मन अभिनय के क्षेत्र में भी बहुत अच्छा काम करत हव, डायरेक्शन के क्षेत्र में भी बहुत अच्छा काम करत हव। बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आप मन दर्शक मन ला अतका अच्छा अच्छा मीठ मीठ बात बताए हव, गाना सुनाए हव, शायरी सुनाए हव, ओखर बाद बहुत बहुत धन्यवाद आप मन के। संगवारी हो, ऐसन ही मेहमान के संग हमन फिर मिलबो आप संग। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।